ये सच्चाई है। कुछ लोगों की मोहब्बत दिल में इस कदर उतर जाती है कि जब उन्हें दिल से निकालो तो जान निकल जाती है। आप में वो चीज है जिसको देखकर आपके दीवाने हो चुके हैं। बैठा चेहरा नूरानी मोहब्बत का पानी, चेहरा नूरानी मोहब्बत का पानी, जिए नदी है चढ़ल जवानी, जान लेके मानी, जान लेके मानी, जान लेके मानी, जान लेके मानी। चेहरा नूरानी मोहब्बत का पानी, चेहरा नूरानी मोहब्बत का पानी, जिए नदी है चढ़ल जवानी, जान लेके मानी, जान लेके मानी, जान लेके मानी। साउंड को हम गावत तनी श्याम साउंड ठाकुरपुर से पुरस्कार हमरा मिलल। दिल से अभिनंदन भगवान बना के रखस। बहुत सुंदर हुआ साउंड बजावत तनी। पहले तो तनी सिटियात। हां कितना उम्र होई रे? 30। शादी ब्याह तो होई गई। हां महाराज। बाल बच्चा बा हैं 4 गो। 4 गो ना होई रउए हो ना पटीदार के महाराज तो रात रात और साउंड बजावत हो। छोड़ी जाए दी पर्सनल मैटर में घुसला से का गांव जबर बात। हालांकि इतना जरूर बा कि इनको मेहरारू कहत होए न। हां हमारो भातार इंजीनियर है। काहे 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 के बैठे के 18 नंबर तो 68 नंबर में उरी करेला। गाछा गाछी भोपा बांधेला। भोपा काहे के लोग के सिटी ली हई चैनल तो एकरा में खुद खुद करे लगी लोग भी बिगाड़ गए। लेकिन ये साउंड बढ़िया बजाओ तारे भाई का हमरा डिमांड रहला कि पल्लवी जी के साथ में गाना होई तो ठीक रही। हां बोलाली तई खुशी के बात बा कि आज हमनी के आवत रहनी जो वही रास्ता तो पल्लवी जी के घर परेला सामने में। हां कौन जगह हुआ हो? पचरुखी साइड में। हां तो उनके घरे पहले तनी चाय पानी भइल हा। एकरा बाद हमनी कहनी है जब पल्लवी जी भी आई बारी जे ए गाना में एक्ट कइले बारी। जॉन एल्बम में वीडियो हमार बा चेहरा नूरानी। ओह गाना के बहुत ही सुंदर सुप्रसिद्ध अदाकारा पल्लवी सिंह जी जेकरा के अनेको वीडियो में रवा सब देखले हो खब। घर से निकलो कटरीना गली में सलमान खान आया है। चाहे उनकर सबसे बढ़िया सुपर हिट भजन रहल आज भर ढील दो ढीलले छोड़ दो। सुपर हिट भजन उनकर रहे। ए भजन के गायक को हमारे छोटे भाई सुपर नाम बुलेट राजा। हां सुपर स्टार। तब चाहब के पल्लवी जी हमरा आवाज करवा सुनत त तनी आवे के प्रयास करी मंच में। हां दौड़ल चलिए पहले बजा दे एगो चले बाउंसर के साथ। हो न
लइकवा कहत बा दिलवा ये दीवाना बा लगवल निशाना बा तहरे हथवा में गोरी हो हमरा किस्मत के पाना बा दिलवा ये दीवाना बा लगवल निशाना बा तहरे हथवा में गोरी हो हमारा किस्मत के पाना दिलवा ये दीवाना बा लगवल निशाना बा तहरे हथवा में गोरी हो हमारा किस्मत के पाना ये हुआ वेलकम वेलकम स्वागत स्वागत आइए आपका इंतजार है आइए आपका इंतजार है देर हुई आई बोल आइए आपका इंतजार है स्वागत बा पहल का नंबर पे मंच पे और ई जौना परिवार में हमने के आई बनी जा हमरा ऐसा एको बार एहसास ना भइल है कि हम कहीं प्रोग्राम गावे खातिर आइल है ऐसा लागल कि अपना घर ही बानी जितना इज्जत कदर मान सम्मान एगो लइका खानी जौन हक होखे के चाहिए हमने के घर में जोन प्यार मिले के चाहिए हुए जाके आई जब बेसी लोगों नहीं गावे खातिर हमने के 5 लाख 10 लाख के भीड़ में गाई ले लेकिन उतने लोग में हमें जितना गावे में मजा होता शायद 5-10 लाख में उतना मजा ना क्योंकि 5-10 लाख में हल्ला गुला के कब कपार के कर फूट जाई कहां कुर्सी चल जाई लेकिन जे भी बा ए जा सब लोग श्रोता बा आप 5 लाख के भीड़ होला वो में कितना जना बातता भी आ जाला लोग ऐसे गड़बड़ा जाला तो सबसे पहले पलवी जी राउर स्वागत बा वेलकम स्वागत म्यूजिक से गाना भी लॉन्च बा जौना स्वागत म्यूजिक के मैनेजर सिकंदर भैया मालिक बैठल बनी है मालिक प्रोड्यूसर स्वागत म्यूजिक के स्वागत म्यूजिक से गाना लॉन्च भइल बा चेहरा नूरानी जौना में सिकंदर ना मैनेजर के पलवी सिंह अच्छा मैनेजरिंग भी गाड़ी कर हाँ भैया तो मालिक है नो बहुत सुंदर हाँ। का भाव कि दिलवा ये दीवाना बा लगवल निशाना बा तहरे हवा में गोरी हो हमारा किस्मत के पाना पागल बानी ए दिल जानी पागल बानी ए दिल जानी बसवत जई जई हमर कमानी जान लेके मानी जान लेके